हेलो गाइस तुमर पाई गोटे बहुत खुशी खबर आनली अछि আজি भी हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। गाड़ी कुला खुली करी रखी देली अछि तो देखि परतरिसा काय काम पाई खुली अछि जाना से मोर गाड़ी लगे दुईटा टायर बारी आइला मैं चलाइबु जाई तीनटा टायर आइबार अछि त भाइना किस करबा ए दुईटा टायर आइला अछि अब यार तीनटा आइबार अछि त देखि परतरिसा एटा दुईटा बोले पूर्णा बोले बाबा गोटे नट लगला আছে से बाडुनी गोटे लगला আছে चलो मुझे देखाइबी ठीक আছে देखते रहिसा এটা দুইটা হয়ে গেল বাকি এ বাটা নাই ফুল লাগলা তো এ বাটা গোটে লাগলা আছে আগটা ঠিকঠাক এটা গোটে ইতি নীল আর আজিরটা এটা এলো না এটা তারপরে এটা গোটে আর না ଏବେ ଆଇଲେ ଚଲାଇବା ଗାଇସ୍ ଲାଇକ୍ କର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କର ଫଲୋ କର ଠିକ୍ ଅଛି।